हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तो हम लोग सब बढ़िया बन जा रहे सब हमारे चैनल पे नया बन तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतला वाला बने हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के ई क्या करलू कल गाना आई रहनु तो एहू बेरा वीडियो आगुल बा। ई क्या करलू जिए देबू तब ना मर देखे सारी भैया के गजब वीडियो आ गाना एकदम गजब लागत महाराज। क्या आप सबसे हम कहीं महाराज एकदम गजब गजब गाना लागत खेसारी भैया के। खेसारी भैया के वीडियो आगुल बा। ई क्या करेलू मर्द वीडियो तो खतरनाक में बनल बा एकदम गजब। वीडियो के जवाब नहीं खे मर्द खेसारी भैया का हम कहीं मर्द गजब रो वीडियो बनैले बनी मर्द। और कोई के बस के बात नहीं है। पवन होखस चाहे कौनो जना रितेश पांडे या चाहे कलू होखस लोग। अरे कहना क्या चाहते हो? कौनो जना के बस के बात नहीं है मर्द। खेसारी भैया जौन गाना गावत है मर्द गजब गाना गावत है एकदम गजब वायरलो होता है इनकर गाना मर्द। ई क्या करेलू गजब गाना एकदम वायरल भइल बा मर्द। खेसारी भैया के दबाव वाला भी कौनो जना पैदा नहीं भइल मर्द। खेसारी भैया ई क्या करेलू ये जान मर्द गजब गाना के वीडियो एकदम खतरनाक आइल बा मर्द। वीडियो हम देखनी है तो कहनी अरे मर्द वीडियो तो गजब एकदम आइल बा। अभी लगले में 2 घंटा भइल अइला मर्द गजब एकदम व्यू में तो कौनो जना ना बती है मर्द। चाहे कलू हो खस कौनो जना ना बती है मर्द। खेसारी भैया के दबाव वाला भी कौनो जना पैदा निकन भइल मर्द। खेसारी भैया यही तो ना काल हिट मशीन ट्रेंडिंग स्टार मर्द मैं स्टार है उनका में लागल बा मर्द। खेसारी भैया के ई क्या करेलू जान मर्द वीडियो गजब आइल बा भाई। वीडियो तो एकदम लाजवाब आइल बा मर्द। का हम कहीं मर्द वीडियो देखनी है तो हमार दिल खुश हो गया एकदम कहीं अरे मर्द खेसारी भैया के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के वीडियो आ गल एकदम जाई जा रो सब देखी जाए एकदम गार्दा को के महाराज। आ ट्रेंडिंग नंबर 1 पे वीडियो चलता है वीडियो देखी कितना पे चलता है ट्रेंडिंग नंबर 1 पे वीडियो चले के चाहिए ठीक बा मर्द।